कमर रनिया के जैसे हिलावे ले, बान अखिया से रुपवा चलावे ले। कमर रनिया के जैसे हिलावे ले, बान अखिया से रुपवा चलावे ले। रोजे सिखावे ले नया तरीका, रोजे सिखावे ले नया तरीका। दवाई जरा भइल बिया, हाय कजली मैडम चुम्मा के टीचर भइल बिया। हाय सोनिया मैडम ऑर्केस्ट्रा के टीचर भइल बिया। हाय सोनिया मैडम, हाय लुलिया मैडम चुम्मा के टीचर भइल बिया। उदय चंद करे जमनवा छछन बेचारा, हाथ के बना के दिल जब कर ले इशारा इशारा। करे जमनवा छछन बेचारा, हाथ के बना के दिल जब कर ले इशारा। साड़ी उठा के देखावे ले ढोरी, साड़ी उठा के देखावे ले ढोरी। हाय पवित्र भइल बिया। हाय लुलिया मैडम चुम्मा के टीचर भइल बिया। हाय ब्यूटी मैडम ऑर्केस्ट्रा के टीचर भइल बिया। हाय सोनिया मैडम, हाय लुलिया मैडम चुम्मा के टीचर भइल बिया। उदय चंद ओठ बिचका के जब छोड़ मुस्कान हो, रोही रोही भीतर हमार उछले परान हो, परान हो। ओठ बिचका के जब छोड़ मुस्कान हो, रोही रोही भीतर हमार उछले परान हो। पंकज के संगे रहे हरदम, महेश के संगे रहे हरदम। हाय मीटर भइल बिया। हाय पूजवा मैडम ऑर्केस्ट्रा के टीचर भइल बिया। हाय नेहवा मैडम चुम्मा के टीचर भइल बिया।